أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ دوستو بزرگوں، امید کے بخیر و عافیت ہوں گے۔ اللہ تعالیٰ آپ تمام کو خوش رکھے، آمین۔ کہ ہمارے نورانی قاعدے کا سبق کا سلسلہ جاری ہے کہ الحمدللہ اب تک تختے نمبر 18 تک کے اسباق پیش کیے گئے ہیں۔ اب اس کے بعد 10 تختیاں ہیں، تو آپ حضرات اگر اسی طرح پابندی کے ساتھ ویڈیوز کو دیکھتے رہیں گے، سبق یاد کرتے رہیں گے، انشاءاللہ بہت بڑا فائدہ ہوگا۔ قرآن پاک کا سیکھنا ہر مسلمان پر ضروری ہے، مایوس ہونے کی ضرورت نہیں ہے۔ بہت سارے لوگوں سے سنا جاتا ہے کہ بچپن میں ہم لوگوں کو ہمارے ماں باپ نے نہیں پڑھایا، جس کی وجہ سے ہم قرآن پاک نہیں پڑھے۔ یہ الزام اپنے ماں باپ پر نہیں ڈالنا چاہیے، بلکہ اب قرآن پاک سیکھنے کے لیے اور سکھانے کے بہت سارے انداز اور بہت ساری آسانیاں آپ حضرات کی خدمت میں پیش کی جاتی رہیں گی۔ کہ بچپن میں تو ہم لوگ کھیل کود کی وجہ سے یا کسی اور وجہ سے نہ جا سکے، یا مدرسے میں گئے تو بھی ہم وہاں پر نہیں پڑھ سکے، تو یہاں پر آپ حضرات کے لیے بہت ہی آسان طریقے سے، اور وہ بھی گھر بیٹھے قرآن پاک سیکھنے کے لیے یہ ویڈیوز وغیرہ بہت کارآمد ہیں۔ آپ حضرات سے گزارش ہے کہ ضرور بھی ضرور پوری ہی طلب اور شوق کے ساتھ قرآن پاک کو سیکھنے میں لگ جائیں، انشاءاللہ بہت بڑا فائدہ ہوگا۔ اب رمضان المبارک کا مہینہ آ رہا ہے، الحمدللہ بہت ساری فرصت ہم لوگوں کے پاس رہ سکتی ہے، تو روزے کی حالت میں اگر ہم قرآن پاک کو اگر سیکھتے رہیں گے، سیکھنے کی کوشش کریں گے، انشاءاللہ اللہ رب العزت بہت جلد ہم قرآن پاک کو سکھا دیں گے۔ آئیں ہم سبق شروع کرتے ہیں کہ قرآن پاک کے لیے جو اسباق پیش کیے جا رہے ہیں بڑے اہم ہیں۔ تو اب یہاں پر تختی نمبر 19 مد کا بیان۔ قرآن پاک کے اندر مد جو کھینچ کر پڑھا جاتا ہے، یہ بہت ہی اہم اور ضروری سبق ہے، تو اس کو ہم بہت ہی دھیان سے اور غور و خوض کے ساتھ اس کو ہم سمجھنے کی کوشش کریں۔ ایک الف کی مقدار سے زیادہ کھینچ کر پڑھنے کو مد کہتے ہیں۔ ایک الف کی مقدار ہم کہاں کھینچے تھے؟ جیسے پچھلے کے سبق میں تختے نمبر 4 کے اندر ہم نے کھینچا تھا، با الف زبر با، با یا زیر بی، با واو پیش بو، اس طرح سے کھینچ کر پڑھے تھے، تو اس سے اور زیادہ کھینچ کر پڑھنے کو مد کہتے ہیں۔ تو سب سے پہلے یہاں پر 3 رولز بیان کیے جا رہے ہیں مد کے سلسلے میں۔ سب سے پہلا جو رولز ہے، حروف مدہ کے بعد حمزہ اسی کلمے میں ہو تو مد متصل ہوگا۔ یہ نام یاد رکھ لیں، مد متصل، مد منفصل، مد لازم، مد متصل، مد منفصل، مد لازم۔ جو میں الفاظ پڑھ کر سنا رہا ہوں، ان الفاظ کو اب سمجھ کے یاد رکھیں گے، انشاءاللہ بہت دنوں تک یاد رہے گا اور دیر پا رہے گا انشاءاللہ۔ حروف مدہ کے بعد حمزہ اسی کلمے میں ہو تو مد متصل ہوگا۔ وہ کیسے؟ جیسے یہاں پر سب سے پہلے مد متصل کا سبق دیا گیا، جا، یہ پورا ملا کر ایک ہی جملہ ہے، ایسا نہیں کہ جا الگ ہے حمزہ الگ ہے، ایسا نہیں، یہ پورا ملا کر ایک ہے۔ تو اس لیے کہا کہ حروف مدہ کے بعد حمزہ اسی کلمے میں ہو تو مد متصل ہوگا۔ تو یہاں پر حمزہ اسی کلمے میں ہے، یعنی اسی کا ایک حصہ ہے۔ سیئت، یہ بھی جو ہے یہاں پر جو حمزہ ہے حروف مدہ، سین یا زیر سی حروف یا مدہ ہے، یا مدہ کے بعد حمزہ اسی کلمے میں ہے تو یہ مد متصل ہوگا۔ یہ بھی 4 الف کی مقدار کھینچ کر پڑھیں گے۔ اور اسی طرح یہاں پر حروف مدہ سین واو پیش سو واو مدہ ہے، یہ حمزہ اسی کلمے میں ہے تو اس کو کھینچ کر پڑھیں گے۔ تو پہلا اصول تو یہ ہے۔ پھر دوسرا کیا ہے؟ حروف مدہ کے بعد حمزہ دوسرے کلمے میں ہو تو مد منفصل ہوگا، اس کو مد جائز بھی کہتے ہیں۔ یہ صرف یاد رکھ لیں، سمجھ لیں، لیکن ہم کو تو یہی یاد رکھنا ہے، حروف مدہ کے بعد حمزہ دوسرے کلمے میں ہو تو مد منفصل ہوگا۔ جیسے یہاں پر مثال لا، یہ حروف مدہ ہے، الف مدہ، لام الف زبر لا، الف مدہ ہے، حروف مدہ کے بعد حمزہ دوسرے کلمے میں، لا الگ ہے، اقسم الگ ہے، تو دوسرے کلمے میں حمزہ آیا ہے تو اس کو مد منفصل کہیں گے۔ اسی طرح یہاں پر فی امرنا، یہ جو ہے فی ہے، یہ ایک الگ کلمہ ہے، یہ الگ کلمہ ہے، تو حروف مدہ کے بعد حمزہ دوسرے کلمے میں ہو تو مد منفصل ہوگا۔ اسی طرح یہاں پر قالو،
इन्ना, तो वाव मद्दा है। ये क़ालू एक जुमला है, फिर इन्ना अलग जुमला है। तो इन दोनों में से हुरूफ मद्दा के बाद हमज़ा दूसरे कलीमे में आया है तो ये मद्द मुनफसिल कहलाएगा। और इसी तरह तीसरा उसूल यहाँ पर बयान किया गया, हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर अगर जज़म या तशदीद हो तो मद्द लाजिम होगा। तो ये जो तख्ती पढ़कर सुनाई जा रही है यही यहाँ पर कहना है। तख्ती अगर याद कर लेंगे तो इजराए क़वाइद भी आप हज़रात के लिए आसान हो जाएंगे। तो यहाँ पर क्या कहा, हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर अगर जज़म या तशदीद हो तो मद्द लाजिम होगा। हुरूफ मद्दा, जैसे ये हुरूफ मद्दा आप हज़रात यहाँ पर पहचान लिए, तो यहाँ पर जो खड़ा ज़बर है, खड़ा ज़बर भी जो है हुरूफ मद्दा ही अलीफ़ मद्दा की तरह है। तो यहाँ पर कहा गया कि हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर अगर जज़म या तशदीद हो तो मद्द लाजिम होगा। तो यहाँ पर कहा हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर अगर जज़म या तशदीद हो तो मद्द लाजिम होगा। तो ये खड़ा ज़बर भी अलीफ़ मद्दा ही की तरह है, यानी हुरूफ मद्दा। तो हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर जज़म है तो इसको भी हम मद्द लाजिम यानी खींच कर पढ़ेंगे। इसी तरह यहाँ पर हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर तशदीद है। यहाँ पर दो बातें बताई गई थी, जज़म या तशदीद हो। तो हुरूफ मद्दा के बाद वाले हर्फ पर जज़म है और यहाँ पर तशदीद है तो ये मद्द लाजिम है। यहाँ पर भी इसी तरह खड़ा ज़बर, ये भी अलीफ़ मद्दा है तो इसके बाद वाले हर्फ पर तशदीद है तो इसलिए इसको भी हम खींच कर पढ़ेंगे। तो दोस्तों बुज़ुर्गों, ये था तख्ती नंबर 19। तख्ती नंबर 19 के अंदर तख्ती और इसको मिसालों के ज़रिए से आप हज़रत की खिदमत में समझाया गया है। आप इसको अच्छी तरह से याद रखें। अब हम रवां पढ़ते हैं। तो रवां किस तरह पढ़ेंगे, जा सी अत सू ला उक़सिमु फ़ी अम्रिना क़ालू इन्ना आल आना हाज्जूका वस्साफ़ाती। तो ये थे रवां। फिर उसके बाद हिज्जों का तरीक़ा भी बहुत आसान है, जो पिछले हिज्जे हमने किए थे इसी तरह से इसके हिज्जे करना है। जीम अलिफ ज़बर जा, ऊपर मद जा, हमज़ा ज़बर आ, जा आ, सीन या ज़ेर सी, ऊपर मद सी, हमज़ा ता ज़बर अत, सी अत, सीन वाव पेश सू, ऊपर मद सू, हमज़ा पेश उ, सू उ, लाम अलिफ ज़बर ला, ऊपर मद, हमज़ा क़ाफ पेश उक़, ला उक़, सीन ज़ेर सी, ला उक़सी, मीम पेश मु, ला उक़सिमु। तो दोस्तों इसी तरह से इन तमाम को हिज्जे करना है जैसे यहाँ पर बताया गया। फ़ा या ज़ेर फ़ी, ऊपर मद, फ़ी, हमज़ा मीम ज़बर अम, फ़ी अम, रा ज़ेर री, फ़ी अम्री, नून अलिफ ज़बर ना, फ़ी अम्रिना। इस तरह से इसके हिज्जे करना है। लेकिन यहाँ पर समझने वाली बात यह है कि जो नीचे वाले हिज्जे हैं इनको समझने की ज़रूरत है। बहुत सारे अहबाब जो कुरान पाक पढ़ते भी हैं लेकिन हिज्जों में जो है ऐसे जहाँ पर शक्लें आती है तो वहाँ पर इसको हिज्जे करने के लिए थोड़ी परेशानी होती है। इसको बगौर समात करें। हमज़ा लाम खड़ा ज़बर आल, हमज़ा खड़ा ज़बर आ हम पीछे पढ़े थे लेकिन यहाँ पर लाम है जज़म वाला तो इसको मिलाएंगे। हमज़ा लाम खड़ा ज़बर आल, ऊपर मद आल, हमज़ा खड़ा ज़बर आ, आल आ, नून ज़बर ना, आल आना, हा अलिफ जीम ज़बर हाज। ये क्यों इस तरह पढ़ेंगे, तशदीद वाले हर्फ को पीछे वाले हर्फ से मिलाकर पढ़ेंगे। तो अलीफ़ को तो नहीं पढ़ सकते इसलिए कि अलीफ़ के साथ कोई हरकत नहीं है। तो तशदीद वाले हर्फ को पीछे वाला हर्फ जो हा है, हरकत वाला मुतहर्रिक हर्फ है, इसके साथ मिलाएंगे। हा अलिफ जीम ज़बर हाज, ऊपर मद हाज, जीम वाव पेश जू, हाजू,
काफ ज़बर का, हाजू का, जीम को दबा कर पढ़ेंगे, क्यों? इसलिए कि तशदीद वाला हर्फ है। वाव साद ज़बर वस, साद फ़ा खड़ा ज़बर सौफ, वस्सौफ, फ़ा खड़ा ज़बर फ़ा, वस्सौफ़ा, ता ज़ेर ती, वस्सौफ़ाती। तो इस तरह से जो है हम हिज्जे करेंगे। दोबारा देख लें, वाव साद ज़बर वस, साद फ़ा खड़ा ज़बर सौफ, ऊपर मद, वस्सौफ, फ़ा खड़ा ज़बर फ़ा, वस्सौफ़ा, ता ज़ेर ती, वस्सौफ़ाती। जैसे कुरान पाक के अंदर सूरह साफ़ात है, वस्सौफ़ाती सफ़ा, फ़ज़्ज़ाजिराति ज़जरा, उसी का जो है यहाँ पर एक जुमला दिया गया है। तो दोस्तों ये थे रवा और हिज्जे आप हज़रात की खिदमत में पेश किए गए। और यहाँ पर इजराए क़वाइद, जैसे मैंने कहा, ऊपर जो बात तख्ती के अंदर कही गई वही यहाँ पर कहना है। हुरूफ़ मद्दा के बाद हमज़ा उसी कलिमे में है तो मद्द मुत्तसिल होगा, हुरूफ़ मद्दा के बाद हमज़ा दूसरे कलिमे में है तो मद्द मुनफसिल होगा, यहाँ पर भी वैसा ही कहना है। हुरूफ़ मद्दा के बाद हमज़ा दूसरे कलिमे में है तो मद्द मुनफसिल होगा। बाकी के जो क़वाइद पिछले गुज़रे हैं इनको आप हज़रात पिछले असबाक़ में भी आप देख सकते हैं। वहाँ पर अगर आपने देखा है, याद रखा है, तो इंशाअल्लाह यहाँ पर आपके लिए सीखना और पढ़ना आसान होगा। और इसी तरह हुरूफ़ मद्दा के बाद वाले हर्फ पर जज़म है, यहाँ पर मद्द लाजिम होगा। हुरूफ़ मद्दा के बाद वाले हर्फ पर तशदीद है, यहाँ पर मद्द लाजिम होगा। यहाँ पर मद को 4 अलिफ के मिक़दार खींच कर पढ़ना चाहिए। तो इस तरह से हम कहेंगे। इसी तरह यहाँ पर हुरूफ़ मद्दा के बाद वाले हर्फ पर तशदीद है, यहाँ पर मद्द लाजिम होगा। तो इस तरह से हम इजराए क़वाइद हम पढ़ेंगे। तो दोस्तों उम्मीद करते हैं कि आपको ये सबक समझ में आ चुका होगा और इसको याद भी करेंगे और अपनी दुआओं में ख़ास तौर से याद रखें। अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला आपको कुरान पाक का सीखना और उसको पढ़ना और उसकी नशर इशाअत करने में अल्लाह ताला आपसे काम ले। आमीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।